आज मोर सास काय कहत हे, बिहनहा बिहनहा दिमाग खराब कर दिस। काय कहत हे? कहत हे, हमन के जमाना म ना, हमन सुबह सुबह उठत रहे हन और एकदम बिहनहा, एकदम बिहनहा 3:30, 4 बजे, और ततका बेले ना जाता दरन, त झाड़ू बारू करन, त गोरू बछरू करन, अइसे कहत हे, समझा? हैं? त ना मैं कहें कि अम्मा, ओ समय ना सबे बूता होत रहिसे त करत रहे, अब तो ये सब बूता हे नहीं भाई, त कहाँ से करिहा मैं? अइसे करके सिंपल जवाब देहे नहीं। तभो ले ना का कहत हे, नहीं, नहीं, आजकल तुमन भारी सुकुवार हो गए, पढ़े लिखे आथा, अइसे वइसे करके ना भारी कन सुनाइस, भारी कन सुनाइस। मैं कहे, चल भाई डोकरी, तैं सुना ले, कुछु बात नहीं, मैं सुन लेहे ओतका बेर। फेर मोर जरन तो पेल दिस बहिनी एमेर, हाँ, जरन तो पेल दिस। मैं कहे, एला ना आज मैं सबक सिखा के रइहाँ। भाई आजकल के जमाना हे, 11:30, 12 बज जाथे, डोकरी सोइस 11:30, 12 बजे, समझा? और सुबह 3:30 बजे, अब मोर करा तो जाता वाता तो हे नहीं, हाँ? तब मैं काय करते, मैं काय करते? मिक्सी में डाले खड़ा वाला नून डाल के ना पीसे लग गए, पीसे लग गए, हाँ? और तहाँ ले ना वॉशिंग मशीन चालू कर दे, घरर, घरर, घरर चलत हे, मतलब कि दरवाजा वरवाजा सब खोल दे, त ना डोकरी के दिमाग एकदम झन्ना गे। अब वो आ गिस, हाँ, मोर घर वाला आ गिस, दोनों झन आ गे माँ बेटा, और कहत, "ए, सब काय करत हस बिहाना बिहान?" मैं कहे, "तू दाई, तू ही तो कहत रहे, हाँ, कि हमन ऐसे उठत रहे, सुबह से सब झाड़ू बारू करत रहे, त महूँ उठ गए हो," कह के। त कहत हे, "मैं तोर पाँव परत हों भैया, त झन कर, मोर मुड़ पिराए लग जाही," ऐसे के, हाँ, मोर नहीं मुड़ पिराए। मैं कहे, "का कने आन तान गोठियात रहत हे मोर बारे में?" मैं कहे, "एकरे बर मैं करे हों," मैं कहे, "मोर करा तो जाता वाता हे नहीं, त मिक्सी चला," मैं कहे, "सुबह सुबह से मैं सब काम करिया ना।" महूँ गुस्सा में ना कुकुर ला धर के ना ऐसे चिकोटी मार दे, खच, खच, खच करके ना कुकुर दौड़िस। अब गाय तो हे नहीं, त का कहत रहे भाई, हमन गोरू बछरू करत रहे, मैं कति ले पाहाँ गोरू बछरू, मोर करा तो कुकुर हे, त मैं कुकुर ला ना बन चिमटी काट दे, ओहू किकिया के भागी। त हाँ, त मैं कहे ले, मैं कहे तोला सिखाए के ना यही तरीका हे भाई, जे जमाने में जैसे स्थिति रथे ते जमाना में ते मन वैसने मतलब कि झेलथे, है ना? नहीं, हमर जमाना में ऐसे, त हमर जमाना में वैसे निपोर नहीं, त मैं कहे ले, हाँ, त अब कही ना त भगवान कसम कहत हों हेलीकॉप्टर उड़ा दहाँ। हाँ, ले डोकरी नहीं तो, हाँ, सुबह सुबह उठ के ये करना, वो करना, निपोर करना, चंगोर करना, ये करके। हाँ ना रे, चला बहिनी, क्या रहता ये कहानी कथा बताए बर आए रहे मैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बहिनी, लव you to all.